Presented by IN Vicky Entertainment. कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। जागल हलाय अरे रतिया छौड़ी बोलैल कै भैबा जागल हलाय गंजवा पी के गेलियै अखिया लागल हलाय गंजवा पी के गेलियै अखिया लागल हलाय अरे रतिया छौड़ी बोलैल कै भैबा जागल हलाय अरे रतिया छौड़ी बोलैल कै भैबा जागल हलाय रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। Presented by IN Vicky Entertainment. अंजलि के सूरतिया देखी लो भाई गेली रे भईबा चुमा चाटी करते पकड़ाई गेली रे भईबा नेहवा के सूरतिया देखी लो भाई गेली रे भईबा चुमा चाटी करते पकड़ाई गेली रे भईबा हमरो से ज्यादा भईबा ओकर पागल हलाय हमरो से ज्यादा भईबा ओकर पागल हलाय अरे रतिया छौड़ी बोलैल कै छौड़ा जागल हलाय अरे रतिया छौड़ी बोलैल कै धीरजा जागल हलाय अरे रतिया छौड़ी बोलैल कै भईबा जागल हलाय कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली। Presented by IN Vicky Entertainment. धीरज मानी से पवन लाल रे देख लेल कै गौतम रतिया हो गेलै बाबाल रे केतना बतैया संतोष मंतोष पवन लाल रे देख लेल कै गौतम रतिया हो गेलै बाबाल रे निपुण दन के चक्कर में छौड़ी लागल हलाय निपुण दन के चक्कर में छौड़ी पागल हलाय अरे रतिया छौड़ी बोलैल कै छौड़ा जागल हलाय अरे रतिया छौड़ी बोलैल कै भैबा जागल हलाय कृष्णा रिकॉर्डिंग स्टूडियो दिल्ली।